चाचा प्रणाम। कहे का मतलब बा ओ बेर हमनी के बीच में झीका झोरी बहल ओमे हमर 5000 रुपया का बढ़ा गेल तोरा मिललो ह त देना दो। ए साला हमरा के चोरला बार बुझे तारिका रे मारब साले कान पर गिरबा ढेका के बांध पर। चाचा चाचा हो चाचा हमर गाला के पैसा रहला का मिललो ह त देता। कहां से दी छोड़ साला हमर लुंगी खुलत हा। ना चाचा हमर मेहरारू लोन पर पैसा उठा के देले रहला का ना दे हम तमर गाड़ फाड़ दी। कहां से दी हम लेले बानी की दी तो ना ले बड़े तो खा बाप की रे। अरे बाप रे बाप लागत है सर पैसा वसूल ली और कौन जंग बा नहीं तो पड़ी। ए बउआ हेनी आता रे साला फिर आइल बा। आओ तनी बाबू। साले बुढ़ऊ पैसा तो हमर तूहे चोरैले बा अब हम तोहर कोनो ना कोनो बकरी चोरा के रह। हे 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 हट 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 हे हट। अच्छा मेरे तू तो बकरी हमर हाथ दिए भाग रे साला तू जाके अपन बकरी हां हम अपन जाके हम आके जो ताक साला हमरा बकरी चराए के मन नानू करेला रे। चलंग झाट उखाड़े ल ताक हम का खाली अपना बुढ़ाट के चक्कर में आ जानी लम ना तो ना थी ना तो जानते रहे मन कथी करेला कथी करेले खाली घूमी फिरी साले के सिगरेट गुटखा खाई ताश जुआ खेली छौरी पटाई देख तो हम तानका सुंदर बानी का। भाग रे साला तू हमर झाट खानी बारे पहले जाके बकरी हां जो दूसरा खेत में जा तू जो छाल दी। बउओ तू है भोम चाके छोट लई का हस का। हां तो तोहर बाबू तो अब गए है बकरिया हमरा से 5000 में बेच देलौ गो। एक काम कर जल्दी हमें धो दे बाजार जाए के टाइम हो गल बा। हमर झाट ना पहले बाबू से पूछ के आम तब नु अभी पोसमनु नु लेवे के बा। असमीर आई बकरी जाए मत दी आवता नहीं हम। बउओ तू के कर लइका हवस। हम अपना बाप के लेके आए तू के कर लेके आव। हम तो अपना अब्बा के लइका आई। अपना अब्बा के लेके आव त हम झाट करी झाट मत हो बकरिया लिया के धर हमरा अबेर भल बा बाजार जाए। ना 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 कलख ना धरेला रे धर ना पोछी के दाम तोरे के दे देबौ। कितना देबो ले लिए 5-10 रुपया। वहां झाटे धरी 5-10 रुपया पर 100 रुपया देबा त बोला। ठीक बा 100 गो देनी धर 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 जल्दी धर। चाचा जी बकरिया नहीं दिखाई देत कहाँ बा। बकरिया लेगल बा छोटका बेटवा एगो चरावे एगो हेने ठोकल बा तो कॉलर नहीं पोसा देला तो देम की क्या कहता नहीं। कहा ना दे हम तो साला परेशान हो गए बानी छोट बेटा से जब पता नहीं चरावे ले जाला जब साला गांड से पियाजे काटा था। हाँ तो दे दम तो ठीक रही चढ़वा कहता नहीं कि पढ़े जाला तो चढ़वा कहता हम बकरिए चरम दे दम तो चल जाई लेके। अब कल नार देबो जब बेचिए देला गफुरवा से। रे साला हम कब बेचने गो फुरवा से नहीं तो बेच ले तेई ले कोन आल बकरी मांग बहुत है कि तोरा बाप के 5000 रुपया देले बानी। आए बाबू हो जल्दी चलो जरूर सरवा कोनो बुद्धि लगावता। सही कहता रे जल्दी चलो। बउओ हां और देख त केकर बकरिया है। कहां हो हो दे अरे हो दे सर ओकरा पैसा चाहिए हम जूजी न ले ला। कहाँ जइब राजा नजरिया लड़ाई के। चाचा गफूर बकरी लेके कहाँ फुर आ झाड़ू से मारम सराउ जरूर। अरे साला खोसिया कहाँ लेके जाते ले तोरा बाप के हो ना तो तोहर बाप के हऊ। बोलबा बहाल छी मारम दू फट साले मुंह में लगबा लहू फेंकी यही में लहू फेंकवा देबो। तोहर खोसिया हाथ आधार कार्ड दिखावत हो। बउआ तुम दिखाओ साला का आधार कार्ड। आधार कार्ड अब है नहीं आवा चल अब है तेरा आधार कार्ड दिखाई आवा। साले आधार मार लोगो मुझे उसा बड़ा दोगला बा उतना हमरा का तो भौजी दे साले हम माई के है नहीं कर चल मैं चल बउआ खस्सी के मीट 600 रुपये किलो।